जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 10:04 हो गए हवय, अब हमन जाथन काम करे, है ना बेटा? अब आप क्या करोगे? आप मामी का वीडियो बनाओगे ना? बोलो तो फिर। अच्छे से बोलो। क्या करोगे आप? ये है। त चला चलथन, सब डब्बा उब्बा ल मांजे रहेन। सब जमाए बर। मामी को जल्दी दे। ले, अपा दे दे फिर मामी गिली को। गिली घुस खेलेंगे। इधर। खा देबे संगवारी मन ला, संगवारी मन ला पते है। हाँ बोल दे, हाँ बोल दे संगवारी मन। खा दिया चिट्टू ने मामी को नो, मामी का बोलेगा? मंकी बन गया। तो चला मैं आप मन ला दिखात हवं सब सामान मन ला, डारहूँ तेन ला। चलो। मतलब मैं हा काम करहूँ, तो मामा शूटिंग करही। चलो। उतर। नहीं, नहीं, मामा, मुझे नहीं खाना। तो ये दे बिल्ली बने हे चिंटू, अपन मामी के पीछे पीछे घूमत हे। अउ ये सब मामा बने दे रखे हन। ओ चीला बनाए हन ना, तेन म हमन खाए हवन। अउ एक ठो बने। कैसे लगिस हे? अच्छा लगिस। बढ़िया लगत हे। तो ओला का चीज, कढ़ी बनात हे इमन हा। तो कढ़ी के हरे बेसन, बेसन नहीं, तिवरा दाल हे का? तिवरा हे? नहीं। बेसन, वो बचे रहिस तेन ला। मैं भजिया बनाहूँ कहिके सोचत रहें। अउ तोला खाए ना दीदी बेसन का? ये दे रास्ता रोक के खड़ा हो गया है तो। ये दे, ये सब का मिर्ची मसाला। कामा रखबे डब्बा मन म। ढक्कन मन लगा के सामान मन के। चलो, के पीछे पीछे, उधर, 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 इधर आओ। ये ढकना लोग धरा दे। चल जा। मस्त बनात हे कढ़ी। ये देखा कलर हे, अच्छा दिखत हे। अउ ये हरे बेसन के कढ़ी। कल के बूंदी लाए रहे, लेकिन नहीं बनाई। एक कढ़ी अच्छा एक मर रही सही वाला, है ना? दे बेटा ढक्कन को। ये कढ़ाई के वाला। हाँ, एक दोनों को दो ना, तो इसको भी दो। इसको भी दे दे, दे दे चिंटू, दे दे। अरे खुला ही, चूहा घुस जाएगा इसमें, खा दे। चलो। ये है ना, अतलंग करत हे। कम ऑन, कम ऑन करत हे। मन में सब खा रखा है। सब मसाला। ये बड़े डब्बा में हरे पूरा मिर्चा मसाला मन ह रखावत हे। इसको पकड़ो, चलो अंदर। नहीं, मैं वीडियो बनाने जाऊंगा। क्या? वीडियो बनाने। हाँ, पहले नहाने फिर मैं वीडियो बनाने जाऊंगा। वो का है? ये तिवरा दाल है। नहीं नहाऊंगा। मम्मी, मैं नहीं बड़े वाले में माही। आही, ओही मांजही। आही तो डाल ना। तो अमवाहूच कहत हे छोटे तो होले पेक पेक। हाथ को हटा, चोट लग जाएगा हाथ को। है जी। क्या है जी? ना, ना। तो कैसन हंसत हे? दीदी कहत हे ना, "क्या है जी, क्या है जी?" एक नाना क्या था, नाना उसने कहते ना, क्या है जी? चिंटू खिलाते ना तो उसने कहते, "क्या है जी, क्या है जी?" क्या है जी? तो दीदी ह बिग बॉस में एंट्री लेने वाला है, आप मन भी देखा है। सही बात है। बहुत अच्छा लगता है मोला बिग बॉस, फैन हो गए हमें। बिग बॉस के मैं फैन काबर होय ना बताऊं, दो चीज के सेती, दो चीज के सेती शहनाज। फैन हो गई। राखी सावंत अउ हैशटैग सिडनाज, एकर वजह से मैं बहुत बड़े फैन हो गई। कोने अब वो हम नहीं जाना, नहीं है जानही कोने उमन है। देख सर्च करके हैशटैग सिडनाज। मैं नहीं देखा। मोला अच्छा लगबे नहीं करे। तोला? लगथे भाई। तो देखथस? कब देखे है? मैं मोबाइल में नहीं, टीवी में। बिग बॉस सीजन 13 देखा संगवारी। तो दीदी कहत हे सीजन 13 देखे बर, देख ले हा। बिग बॉस। जेला अच्छा लगत होही तेने मन देखा, जेला नहीं लगत होही तेने मन देखा। अरे सब ला अच्छा लगे लगही, का बात है, सीजन 13 देखा। दिमाग खराब हो जाए, हम सबसे पहले यूट्यूब में सर्च करहा सिडनाज, ओकर बाद फिर ना देखे के मन लगही के नहीं, मोला बताहा। खुशबू बढ़िया आथे कढ़ी। ले, है ना? ले, ले, ले। पाउडर ला ले ला हे। ये बाबा बन गया। होली है, होली है, होली है। छुएगा उसको, छुएगा उसको, निकालेगा, लात डंडा कर दिए, निकालेगा उसको, निकालेगा। ये तो ये तो नहीं लगा दूंगा फिर, देख ले, लगाओ। सनफना गे हे भाई, ये हा। और छुएगा तो? नहीं छूंगा बोल, नहीं छूंगा बोल जल्दी। इधर आ, चल। नहीं हुआ ना, मैं रुक जा, फिर लगा रहा हूँ। रुको, रुको, मैं लगा रहा हूँ। नानू शक्कर वाला डब्बा लेके आ गे हे। का बनात हे, चल? नानू? ए बेटा, चोट लग जाएगा, इधर आ। शक्कर डालत हे। अरे, झाड़ू लेके आए अपन मामी ल मारे बर। देखा था? किसको मारेगा चिंटू? नहीं, मैं किसी को नहीं मारता, मैं गुड बॉय हूँ बोल दे बेटा। मैं झाड़ू लगाऊंगा बोल दे, सब गंदा हो गया है ना। तेरे दीदी लेके बैठे रहिसे बिंदी ल, अपन म लगाहूँ कहिके, तेहू बैठ गे हवय। ये वाला, ये वाला दिखा बेटा, कौन से पैर में लगा है? हाँ, ये चिट्टू के पैर में लग गया है। अब हो गया ना तेरा? और वो वाला बचा है? क्या है? ये वाला कहाँ थे? ये वाला, ये वाला तो मुंह से बोल तू। ये वाला। ये वाला कहाँ थे? तो संगवारी हो, तुहर मामा खट्टा सब्जी नहीं खाए, तो ओखर बर दे आलू के सब्जी बनत हवय। मसाला खरखरा। ऐती बर भात बन गे, ऐती बर बन गे खट्टा सब्जी, ये दे चीला वाले। अउ पापा बर बनाना है बस भात, मतलब कोदई चावल के भात। तो ये दे मैं धो के लाया पापा बर कोदई चावल। ऐती बर चढ़ा दिया हूँ, एडे सीम बनी। और सब्जी में डाल दिया हूँ पानी, आलू सब्जी में थोड़ा सा पकही तेखर ले। तो एदे संगवारी हो, बिहनिया ल तुहर मामी ह बर्तन धोवत हे। अब इतका सारा बर्तन का चीज बर? कल मेहमान आए रहिन हे बहुत झन, त उपास भी रहिन हे। चाची मन अउ रिया दुनों झन उपास रहिन हे, उमन आए रहिन हे कल, काकी मन ह। त उंखरे मन बर सब बने रहिस हे फलाहार वगैरह। त एतका कन सब बर्तन निकले हवय। अब बाबू ह मिट्ठू मन बर बिही ला के दइस हे। अम्मा ओती बर पानी भरत हे छन्नी म छान छान के। त संगवारी हो, एती बर इमन अपन अपन काम करत हे, ओखर बाद तहाँ ले नाश्ता पानी वगैरह करके तखतपुर जाबो हमन ह, काबर कि राशन सामान भी लेना हे। अउ आज संडे हरे संगवारी हो, अउ आज महीना के 3 तारीख भी हरे, त राशन लेना जरूरी हे सामान। त जाबो, जित्तू भी अभी आगे हे, कल के आगे हूँ शाम के, ओखर बाद हूँ जो है ना फ्रेश व्रेश हो जही, नाश्ता पानी कर लेबो, ओखर बाद हमन फिर जाबो तखतपुर राशन ले बर। त नानू ल बिहनिया बिहनिया ल सरप्राइज मिल गे। का चीज मिल गे जी, बताबे? हैं? चल। चाची अउ चाचा आए हे। अरे, देखा देथव संगवारी हो। ये दे, चाची आइस हे। चाचा बैठे हे। चाचा मेर बैठे हे। तो नानू खुश हो गे। ता सोचे भी नहीं मैं तेरा चाचा। ठीक। एती बर नाश्ता भी तैयारी करत हे, चाय भी बनत हे। पोहा बनाही, बढ़िया। मीठा पत्ती मत डालबे, अच्छा नहीं लगे। संगवारी हो, आगे हे पोहा, तो हमन ह बढ़िया खाए बर। चिंटू भी खाएगा पोहा। चल जा, अम्मा के पास जा तो बेटा, जा। जित्तू बर्फ निकाल के फेंकत हे, ओखर पैर म मोच आ गे रहिस हे। तब एदे संगवारी हो जावत हे चाची मन ह। जाए कोई है नहीं, तो आबे ऐसे घलो नहीं कह सकत। खुश रहो, कल्याण हो। तो संगवारी हो, चाची चाचा मन तो चल दिस। तो तुम्हार मामा माते हे मोबाइल में, नाश्ता पानी भी हो गया, अब खाना बनाना है। तो ये मन जाही अभी राशन सामान लेहे बर, और हमन लेबो घर बर। तो पहले झाड़ू पोछा सब काम हो जाए, ओकर बाद फिर लास्ट में खाना बनाबो। काहे के नाश्ता कर डरे तो सब 11-12 बजे खाबो, काहे का संडे है ना जी। जो पंखा के आवाज ज्यादा आथे, मैं बात करता हूँ। हाँ, देख ले, बंद कर दे पंखा ला। चलो, अब खाना बनाते। देखा चिंटू के ये मोबाइल रखे के बना दे भाई, ओला दे रहा खड्डा ला, कंगन वाले खड्डा हे, खेलबे के दे रहे हो, तो ओला मोबाइल या बना दे हे रखे के बर। सब ले मैं रखा ना, तो सब लोग पूरा बीच डरथे, कुछ नहीं बचा, जतका जतन था उतके बीचते जाथे, ओखर मारे कुछ नहीं बचा। तो चला, अब थोड़ा सा काम बूता कर लेता हूँ, झाड़ू पोछा, ओखर बाद फिर आपस से मिलबो। बारी म आगे हँव संगवारी हो, चिरपोटी टमाटर टोरे बर बाबू ह आगे हे, महूँ ओखर साथ साथ आगे हँव बारी म। अउ अभी तो कोई साग सब्जी है ही नहीं है संगवारी हो। ये देखा, खेड़ा भी नहीं है, अउ धनिया उनिया अब कुछ भी नहीं है, बस हवय त चिरपोटी टमाटर, चिरपोटी पताल बस हवय, देखावत हँव मैं आप मन ला। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन मन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। सुमन शर्मा के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त कल आप मन अच्छे से हिंदू नववर्ष मनाए होहा, है ना संगवारी हो। त संगवारी हो, अगर जेला हमर वीडियो पसंद नहीं होही, ओही चोही ला देख के बोर हो गए होहा, त कोई जोर जबरदस्ती नहीं है। हमन ह नहीं कहन कि आप मन देखा कहिके, है ना संगवारी हो। अउ अगर कुछ हमर से त्रुटि हो गए होही त क्षमा करहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।